तैं ह, मैं कहिथंव तइसन तो करच नहीं, घर म काम दूसर हे, ते दूसर फेर काम करत हस। जेन मोर मर्जी आहे तेन करहूँ, समझ गे? तोर इशारा म नहीं नाचंव। नहीं वो, वो खटिया ल तीरबो कहत रहेन, चरर मरर बाजत रहिस रात कन, त ओला तीर दे रहिते, अब तैं एला ये करत हवस। मोर काम ला तैं कर देबे का? नहीं करस ना, त महूँ नहीं करंव तोर काम ला। अरे, वो खटिया ल तीर देबो जी, थोड़ा। मैं नहीं तीरंव, तैं ओइसने म सो जा। खटिया ल तीरहूँ। वो टूरा लोग के काम हे, समझे? त टूरा लोग रहय चाहे महिला रहय, वो ओला एक झन नहीं तीर सकय न भाई, दोनों तरफ ले तीरबे तब तीराथे वो ह। नहीं तीरंव मैं, नहीं तीरंव, नहीं तीरंव। मोर काम ला तैं नहीं कर सकस, तेन ला मैं जानथंव, मैं अपन मन के करहूँ, मोला तैं रोके बिसाय नहीं हस। अब बे काम ला करत हस, जबकि कुछु नहीं, शाम कन कर ले रहिते सुशींत रह। शाम कन वही काम ला तैं कर लेबे ना, तैं अभी का करत हस जान कर। त एक झन म नहीं बने ना जी, खटिया काम हो। कइसे नहीं बनही? एके झन म घलक बन जाथे, समझे? 10 झन खटिया ल गुथथे। 10 झन नहीं वो, एक खटिया काम ह एक झन म नहीं बने, दुए झन म बनथे। सब बन जाही एक झन म। जाने? बात गोठियात हस बड़ा। बात गोठियात हस बड़ा। तेखर पाय के ताय, नहीं तो तोला कहिते मैं ह। मैं नहीं करंव। ले ला, जल्दी जल्दी निमार ले, फून ले, ओखर बाद फिर ना ओला तीरबो। मैं नहीं तीरंव, नहीं तीरंव, कह दे नहीं तीरंव। बेड उड म सोहूँ अब मैं त फेर। मैं नहीं देवंव बेड ला। तो खटिया पूरा झोंझका हो गे हे जी, तेखर पाय के। बेड ला मैं लाए हंव, है ना? बेड ह मोर मइके के। हैं? मोर मइके के। त काबर दे हे? काबर दे हे? हाँ। बेड, कूलर, टीवी सब ला देथे नहीं। त काबर दे हे? सोएच बर तो दे हे। सोएच बर तो दे हे ददा। त मोर सोए बर दे हे, तोर बर दे हे? अब ये बात ल फोरा जमुगी कराय ल पड़ही कि ओम कोन सोए बसही अउ काबर दे हे कहिके। जा, जा करवा ले। ले, ओ खटिया बाजत रहिस रे, 3-4 दिन हो गे गा, ओला बोलत बोलत तोला। जाने, त आज ओला शाम कन तीर देबो, तेला जल्दी कर लेते। खटिया ल नहीं तीरंव, मतलब नहीं तीरंव, टूटन दे ओला। अरे बाजत हे वो। बाजन दे ना गा, मैं नहीं, तैं बजाइए म सोते हैं। काय बजथे त अच्छा नहीं लगे ना। कैसे बाजथे? कैसे बाजथे? कैसे बाजथे? ठीक हे, ओला जल्दी कर ले, ओखर बाद फिर ना शाम कन ओला तीर देबो, जाने? मैं नहीं करंव, मतलब नहीं करंव, त चौक जानो नेन ले दूसर ला। अरे करबो।